आराम की तलब है, अरे आराम की तलब है तो एक काम कर, अरे आराम की तलब है तो एक काम कर, आराम की शरण में राम राम कर, आराम की शरण में राम राम कर। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। नमस्कार, जय जोहार, जय श्री राम। आप सबो संगवारी मन ला, आज हमर बीच में हवे श्री ईश्वर भक्ति मानस परिवार के कलाकार मन। आज इखर सन गोठ बात करबो। अभी हमन हवन चंदखुरी में माता कौशल्या मंदिर के पास, और यहाँ ये मन ह अभी कार्यक्रम दे बर आए हुए हे, अपन मानस कार्यक्रम दे बर आए हुए हे। तो आज इखर सन गोठ बात करबो। ये मन ग्राम तेंदुआ के हरे। तो सबो कलाकार मन सन गोठ बात करथन और जानथन इखर मन के मानस परिवार के बारे में। भैया, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, अपन परिचय दो। धन्यवाद दिलीप भाई। जी। मोर नाम है मेघू राम साहू। तो मोर मंडली के नाम है श्री ईश्वर भक्ति मानस परिवार, ग्राम तेंदुआ, जी। जेकर मैं मुख्य गायक हूँ और अध्यक्ष भी हूँ। जी। हाँ। कौन से जिला में पड़थे गाँव? रायपुर जिला। रायपुर जिला में। जी। जी, तो आप मन के मानस परिवार के बारे में थोड़ा बताहू, आप मन के कब से ये जो है मानस परिवार चलत हे और एकर बारे में थोड़ा बताहू। हमर मानस परिवार ह करीबन 8 साल हो गए हे चलत। हाँ, और ये चंदखुरी मंदिर में ये हमर दूसरैया प्रोग्राम है, जेला दे बर आहन। एक पहला प्रोग्राम दे ला आ रहेन, मतलब 4 हफ्ता पहली। जी, जी। तो समिति वाला मन ह फिर आग्रह करिस कि एक बार अउ आप मन आओ, ऐसे करके, त फिर हमन रिपीट आहन मानस मंच दे बर। जी, जी। जी भैया, आप मन सन गोठ बात करो, बाकी के अउ कलाकार सन गोठ बात करथन। अपन परिचय बताओ भैया, आप मन का करथो? भैया, मोर नाम तुलसी राम साहू है। मैं श्री ईश्वर भक्ति मानस परिवार तेंदुआ रायपुर में व्याख्याकार के काम करथौं और भगवान राम के अमृतमय कथा ला जन जन तक पहुँचाए के प्रयास करथौं। जी, बहुत बढ़िया भैया। तो आप मन के बात करबो, अभी कैसन कैसन कार्यक्रम में जाथव ज़्यादातर आप मन? मैं तो अधिकतर केवल रामायण के कार्यक्रम में ही जाथौं, कोनो कोनो बुला लेथे तो अनाउंस करे बर उद्घोषक में चल देथौं, रामचरित मानस नवधा रामायण में। हाँ, हाँ। हाँ। और प्रतियोगिता वगैरह में जाथव कि नहीं आप मन? प्रतियोगिता में जाथन अभी हमू मन। हाँ। जी, बहुत बढ़िया भैया। तो मैं यही बात कहूँ कि इतना सुंदर आज मौका मिले है, तो हमर दर्शक मन जेन आप मन के यूट्यूब चैनल के माध्यम से दीपक देवांगन ना? दिलीप देवांगन। दिलीप देवांगन, दिलीप देवांगन यूट्यूब चैनल के माध्यम से मैं राम भक्त मन बर यही कहूँ कि आराम की तलब है, अरे आराम की तलब है तो एक काम कर, अरे आराम की तलब है तो एक काम कर, आराम की शरण में राम राम कर, आराम की शरण में राम राम कर। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। आप मन के का नाम है जी? मोर नाम है लीलेश लहरी। तो आप मन का करथो मानस परिवार में? मैं हा एमा नाल बजात हूँ। नाल बजात, कब से बजात आत हो? मैं तो वैसे लगभग बचपन से बजात आत हूँ, लेकिन मानस मंडली में लगभग ये 2-4 साल होए जे मैं बजात आत हूँ। अच्छा, तो मानस बस में ही जाथो कि लोक कला मंच में भी जाथो? अभी तो हमन सिर्फ मानस वगैरह में जाथन, जस झांकी वगैरह है, एमन में जाथन। चलो, बढ़िया है। तोर का नाम है जी? संजय कुमार ध्रुव। अच्छा, ते का करथस? एमा मैं तबला बजात हूँ। जी, तो कब से बजात आथस भाई ते तबला? मोला 5 साल हो गए। 5 साल हो गए। कैसे सीखे तबला बजाए ला? अब घर में सबो झन कलाकार, सब संगति में जात गए हम। पहली मंजीरा बजात रहे हूँ, बाद में शौक लगिस तबला बजाए के, तो तहन तबला सीख गए मैं। चलो, बढ़िया है भाई। अउ हमन गोठ बात करथन, अपन परिचय दो भैया, अपन का मोर नाम अमित लहरी है। मैं श्री ईश्वर भक्ति मानस परिवार तेंदुआ में बेंजो बजा के कार्य करता हूँ। जी, जी। तो आप मन के बेंजो बजाए काम कब से जारी है? मोर तो कम से कम 12-15 साल हो गए। पहले धुमाल वगैरह में बजात रहे हूँ। अब काम के देखे, अपन कार्य के, काम के देखे अपन सब छोड़े ल पड़िस हे। अब यही राम के गंगा में जीवन व्यतीत करत हन बजा के। बढ़िया भैया, नाम बताओ अपन जी। मोर नाम सुखदेव ध्रुव है। जी। मैं अटारी के वासी रहने वाला हूँ। ये श्री ईश्वर भक्ति मानस परिवार में ऑर्गन प्ले के काम करता हूँ। चलो, बढ़िया है। आप अपन नाम बताओ। और लक्ष्मी नारायण साहू। जी। ईश्वर भक्ति मानस मंडली के संचालक। जी, संचालक महोदय जी, आप मानस परिवार में जुड़ के रहिथव, कैसे लगथे, का कुछ अनुभव होथे आप मन ला? मानस मंडली में जुड़ के एक बहुत आनंद होथे कि एक एमे धर्म के काम से जुड़े हन, है ना, एकर से अपन ला फायदा होत होथे, चार झन ला, मतलब जो सुनत हे, ओला भी फायदा मिलत हे, जी। है ना। तो ईश्वर भक्ति मानस परिवार जो वहाँ पे एक ईश्वर भक्ति मानस, मतलब इस सेवा भी है एमे, है ना। तो सेवा, हर प्रकार की सेवा है एमे, चाहे वो गांव में कोई भी साफ सफाई करना सेवा हो, या मानस मंडली में कहीं जाना है, या अन्य कोई भी सेवा मंडली हो, अपन सब ईश्वर भक्ति मानस मंडली के माध्यम से सब काम करथन। जी, बहुत बढ़िया भैया। आप मन अपन नाम बताओ भैया। मैं परमेश्वर कुमार साहू, ईश्वर भक्त मानस परिवार के कोरसकार और मंजीरा वादन करता हूँ। चलो, बढ़िया है। आप मन का बोलना चाहो, मानस परिवार से जुड़े हो, कैसे रहिथे आप मन के अनुभव? मानस परिवार में जुड़े से बहुत एक आनंद होथे। कुछ सीखे पढ़े के, मतलब, बहुत से मतलब ये सब अपन मतलब मिलथे सीखे के, जी। कि जीवन में कैसे करना है, उतारना है, क्या है, कैसे ये सब चीज़ है। बहुत मस्त लगथे अपन संगीत में, सत्संग में जाए से। चलो, बढ़िया भैया। आप मन अपन नाम बताओ भैया, का करथो आप? मोर नाम बलदेव ध्रुव हे, मैं पैड प्ले करथों। तो आप मन कब से पैड प्ले करत आत हो? 4-5 साल हो गए। जी, जी। अउ कामे जाथव मानस परिवार के अलावा? जस झांकी। जस झांकी। हाँ। चलो, बढ़िया है। तो देखो संगवारी, हमन गोठ बात करें मानस परिवार के सब कलाकार मन के संग में, आप मन ला भी जो है मिलवा हन तेंदुआ के मानस परिवार कलाकार मन के संग में। तो अब ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन। आप मन ला कैसे लगे, जरूर कमेंट करके बताओ। ये कलाकार मन संग मिले हो आप मन हम। तो देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। जय जय श्री राम। बोलो कौशल्या माता की जय।